भाई पना मसद करे पर मारवीय चपल दूर न झुले काका वजो जी तेरे भोग पे बची आज शाम को करो जी मारवी तू मुझे मोहब्बत जे एहसास के समझ मां तो के चाहत जे चाह सां चाहियां थो मां किथे तो ॾाढ करे मां तो मोहब्बत तो करे उहा मोहब्बत जेका ख़बर न आहे मुंहिंजे मन में कीअं समाई हुई ऐं हाणे ख़बर न आहे त मां छा थो करियां तूं मूंखे ज़ालिम समझ त समझ मारवी पर मुंहिंजी तोसां मोहब्बत आहे जेको सच आहे वो तो मने ही कान पई हाँ साईं ॾाढी अर्दी आहे बालक पिण खां आऊं ॼाणा त निखर आहे डिंगी आहे अर्दाई ते अचे त ज़िद हुन तां मूर न रहे आहे लजाए सची सूर्या त पोइ कजे बि कीअं ॿुधाए का चित मालिक भानवा जिया माई सदोरा हूंदड़ आहे उहा त बिरेमी कान कंदसि उहा हुन में ठग आहे खच्चर खे बि खासो करे विझे त पोइ तूं ई खणी वञ सुञाणे माई मालिक आऊं त उन नालो फोटो आया छो था मुंहिंजो जनम कारो करियो जे खेत जी मूंटे दीद पई त असुली मूंखे घोरा घोरा करे छॾियो ऐं छोकिरो पालणी त कारे गद जे पेट में दुबरा छॾियो त पोइ कजे बि कीअं मालिक मिड़ई कंहिं न कंहिं तरीक़े सां माई सदोरा खे कांढे विझो माई सदोरा कंदी छा आहे मालिक दाया उहा उन में ठग आहे त हूअ ई हुनखे मञाए सघे ऐं हितां केर बि मिलुसि चवंदुसि त ज़ाल ॿिनि जीअनि ठाहे ऐं हुनजा हथ पेर हल्का करणा आहे तो हली ईंदी त पोइ सऊ खे ॿुधाए हू बालवा जो वाक़ुफ़ बि आहे सारो डे पानी माडो ही संजा मेला खेत सब खपत में आहिनि पर
मारी तो परवाह न कर कि मन हल्को भी न कर। उमर अदल वारो राव आहे भाभी वो कहे जान न कंदो पूजा जो कथा खत्म थियण आहे की न। पर मारी तो सगड़ी आई न। अगता अबरी हुए पर साणे सुणी गालड़ी लही वया धूम अंदर जाम लथा जुक सुख थिया। सदोरी ये सदोरी उमर बादशाह तोखे मारवी जो संग की न जुगाए। छाती चवे बता सदोरी मारवीय धरा मुझे अधूरो जा मारवीय धरा बहुत बेहतर थींदो। माता तू मुझे उमास के नथी जाने मारवीय के प्रचार मुल्लू वठ। उमर बादशाह मुल्लो बद्दू गंज में मारवी तुझी धनी शरीक भेण आहे। पखुल के अला सही था लदे परेया अम्मा पखुल के कन्न भेण का न परे। तू एतिरो त ॿुधा अम्मा साईं खे कीअं सुञाणे। उबारो नथी उमर बादशाह उबारो नथी। जेकॾहिं अम्मा बकुल राणी हेरिया उनखे कल भिड़क पवंदी। न न अम्मा साईं खे कन्न भिणक पई त लाख लही पवंदी माता। आपे मां न निकुर उमर बादशाह जेकॾहिं अम्मा बकुल राणी खे भिड़क न पई त कलूर करती पवंदो कलूर। ऐं इहे करण आऊं कोन ॾींदसि। कीअं कलूर करकंदो तूं चवणु छा थी चाहीं। माता सदोरी मारवीअ खे त मुंहिंजी राज राणी थियणो पवंदो। पर उमर बादशाह हू त तुंहिंजी धनी शरीक भेण आहे। किन खां त सालनि मां ई गांजो त की न वापरायो अथई। मुंहिंजी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ उमर मां बि तोसां गॾु मुंहिंजा बि थण थूंजा आहिनि। पोइ इहो कीअं थी करणु ॾियां।
तो उमर बादशाह के फिर तेरे जेका हकीकत हकीकी आई उन्हें तो पढ़ो लाए नतीजत मारवाड़ में साठ मिला हुए मारवाड़ा देखी मुझे जिद लेने देखी मुझे जान लेने उन्हें मारवाड़ा ने लाए ऐसा दर इज्जत लाए मुझे चीज के ए खुदा मुझे दान दे ओ मालिक जरो तुझो नाम अल्लाह दा जदियो जाई मना छप्पर पूछा छप्पर पूछा उजाड़ो कहाँ अल्लाह तोखे मालूम सबकी अल्लाह शलका बाजत लगे जो हंसाड़े इस जवान की निदोरो राहत करे लातूर नथी माफ कर मुझे मजेदार भेड़ मुझे माफ कर तेरी मिला दिल के तेरा परचारा कीड़ो चयम वना किए वतन में आड़ला नफकी है उदास देती है तू आज दर्द दे विच में मां सदोरी भेण मारे फिर खे वञी तरफ़ों हथ ॿधजो जेकॾहिं दिलि सां माफ़ कंदा त आउं पंहिंजी जान जी माफ़ी घुरंदुसि ऐं दंड बि ॾींदुसि पर आउं कहिड़ो कमु करे वञा मारोड़ लॻिया कहिड़ो कमु न मुंहिंजी भेण न तूं पाक पहुच रही तो ये धरती मां दास कभी दास आई तो भी त माण्हू मुखायो खोटो की न थिए
मेरा गजा मारे के मौका है जा लख लख मुबारक हुजन पंहिंजी मारवी नजा सां वरी अची अति सब मन्या पे खणी पर धारे राज में अकेली मारी केर वजादार मनी दो न त पावी उमर मारवी जी सिर जी पासबानी कई आहे जॾहिं न मूं उमर खे ॿुधायो त मारवी तुंहिंजी पंहिंजी शरीक भेण आहे त तूं यकीन कर था त उमर पंहिंजी शान लाइ मारवी खे ओढ़ाई ऐं कयल जार जी माफ़ी बि घुरियईं पंहिंजी मारवी पंहिंजी लोहीअ जी लज रखे वापसि वरी आया था तो तुझे समूरता दिया तुम्हारी मोहतन सा मोटी है जेका स्त्री साल पराए घर में रही उनमें अवस खोट अचे चाचा उमर मारी लज जो सौ खयो आहे के त मारे पाक दामन ते के त पाक दामन ओ विखेस आज मैच गुजरना पवंदो इहो तूं छा पियो कहीं के त तो जेको तो उनजी बिणक तो पाण बि ॼाणी पियो चाचा जेकर मारवी पाक पवित्र आहे तो चरख छो थो की भाई लुखाई सोढ़े भी तो चल ॾिनी हुई ना ए हा चाचा पालनी जे न मारी सटिया ओ बेली चर खां जण की न घुरजे ए इहा त संधी रसम आ हा दादला बा आऊं चर ज़रूर ॾींदसि मूंखे यकीन आहे त मां महतन सां मोटंदसि केतन निदोरो आहे छा निदोरा अरे तुंहिंजो अकुल गांव चढ़ण ते कीने वियो आहे चाचा जे मारवी पाक पवित्र पोइ हिन खे चल ॾियणी पवंदी चाचा तूं न चाहींदे त सभिनि जी नज़र में मारवी पाक दामन हुजे लोग छो चित्रियूं करे और लोग कल खां पाण कोन थी ॾिस हा बाबा हे त चाही थो सवे मुंहिंजो मालिक ॼाणे त मां सच ते आहियां अदा दादला सही तरह ध्यान कराई जेका मुंहिंजी मर्ज़ी बाबा जेका खेत जी मर्ज़ी जीअं वणेस तीअं करे पाण खे बि थो कोटो करे असांखे बि थो ॾिठो करे वणंदसि त पाई बि कान चाचा आचर वार ते चर कंदासूं ऐं चङनि मुड़सनि खे बि ॿुधाईंदासूं
ऐं दरवाज़नि खे बि ॻंढींदासूं। चलो पहरो करे अचनि, सभिनी जे रूबरू ते रखंदुसि। हा आओ बा आओ तू बहुत तो लूण करी मारी शर्दी थी मां मारे चरला काटियों में पाण कढ कंदासीं। चाचा पालनी पर काठियूं हुजनि कंडीअ जे वण। हा आओ बाबा आओ इंजे ही थींदो अल्लाह भली कंदो।